दोस्तों उम्मीद है सब ठीक ठाक ऐं खैरियत सां हूंदा। अॼु तव्हांजे लाइ शमन अली मीराली जो एल्बम आहे यारों। एल्बम जो टाइटल आहे जानी ऐं एल्बम आहे मुकम्मल बलोची। ऐं बलोची जेके भी दोस्त आहिनि उन्हनि जे लाइ ख़ासि तोहफ़ो आहे। उन दौर जो बहितरीनु एल्बम आहे। 2006 में रिलीज़ थियल हिकु बहितरीनु ऐं ख़ूबसूरत अंदाज़ में सिलेक्शन जेका हिननि कई मोहम्मद आलिम रिंद ऐं असगर खोसे इन ॿिनि शाइरनि हिन जी सिलेक्शन कई ऐं गीत लिखिया। बहितरीनु गीत आहिनि ऐं जेको बलोची सम्झे थो त उन जे लाइ तमामु बहितरीनु आहिनि। ऐं शमन अली मीराली जो हीउ जेको फ़ोटू आहे, हीअ फ़ोटू मुंहिंजे अंदाज़े मुताबिक़ कंहिं ॿिए एल्बम जी तस्वीर आहे। मुकम्मल जेको फ़ोटू आहे इहो कंहिं ॿिए जो आहे। हिते सिर्फ़ु शमन अली मीराली मुंडी लॻाई वई आहे हिते, ऐं शमन जो इहो मुकम्मल फ़ोटू न आहे। ऐं तव्हां दोस्तनि खे ॿुधायूं त हीअ जेको आहे एल्बम आहे इन जी जेका मुकम्मल रिकॉर्डिंग आहे इहा माना स्टूडियो जी रिकॉर्डिंग आहे। बाक़ी अॻिलो एल्बम जेको हुयो नाज़ प्रोडक्शन में 40 नंबर, उहो माना हथरादू ठाहियो वियो हो। काफ़ी दोस्तनि पसंदि बि कयो त बलोची गीत सुठा थो ॻाए मीराली। ऐं हिन एल्बम में ईअं लॻे थो त मुकम्मल आहे ई मीराली साहिबु ॼण बलोच। शाइरी जो हिसाबु आहे ऐं ॿियो ॻाइण जो हिसाबु आहे, किथे बि मुंझो न आहे। बलोची गीत अहिड़ा सुपर हिट ॻाया अथई। मूंखे हिन एल्बम में 2 या 3 गीत जेके आहिनि तमामु सुठा लॻंदा आहिनि। ख़त मर्शी लिख समी यारा, गुश्ती अस्तां लाचार, तमामु बहितरीनु। ऐं उन खां बाद ॿियो जेको गीत आहे मना सांवल सिक एज़ा निंदा खने लावो, ज़बरदस्त। ऐं ॿियो आहे दिलि फुरत मई दिलि भर, माना मुंहिंजी दिलि फुरे वियो दिलि भर, ज़बरदस्त गीत आहिनि। ऐं तव्हां दोस्तनि खे ॿुधायूं त हिन में ॾिसूं कमेंट्स आहिनि दोस्तनि जा त उहे शामिलु कयूं। हिन में पहिरियों कमेंट्स शहबान सोलंकी भाउ लिखियो आहे नाइस वीडियो, वहीद भाउ लिखियो आहे वेरी नाइस पिक्चर, वॾी महिरबानी वहीद भाउ। ऐं हिकु ॿियो दोस्त आहे रईस अदील जानी, उन कमेंट कयो आहे त लिखियो अथई हा बिल्कुलु सही आहे, वॾी महिरबानी भाउ, लख कुर्ब। ऐं दोस्तो तव्हांखे ॿुधायूं त हीअ रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियो हूंदा आहिनि ऐं हिन वीडियो में असां कोई गीत शामिलु न कंदा आहियूं। हाणे हिन एल्बम में तव्हांखे ॿुधायां त पहिरियों गीत जेको लिखियो आहे इहो तमामु बहितरीनु आहे। थरा जियां बियां गीत जा ॿोल आहिनि। ऐं उन खां पोइ आहे ॿियो गीत जेको लिखियो आहे उहो गीत जा ॿोल आहिनि दोस्ती गोमा। ऐं उन खां पोइ आहे अली मोहम्मद सूमर साहिब जो गीत आहे लॾ खुज़ो ना गिंद मई जानी। ऐं उन खां पोइ आहे समंदर बुगटी साहिबु, इन जी तमामु सुठी शाइरी हूंदी आहे, मूंखे पसंदि आहे। दिलि फुरत मई दिलि भर। उन खां पोइ आहे मोहम्मद आलिम, तमामु बहितरीनु शाइर आहे इहो बि। गीत जा ॿोल लिखिया अथई ख़त मर्शी लिख समी यारा, गुश्ती अस्तां लाचार, तमामु बहितरीनु। ऐं उन खां पोइ आहे यूसुफ बलोच जो गीत आहे दुनिया दौलत सोन बराबर। उन खां पोइ आहे असगर खोसे साहिब जो गीत आहे सीरा अस्त दिलि भर जानी। ऐं उन खां पोइ आहे हाकिम साहिब जो गीत आहे तमामु बहितरीनु मना सांवल सिक एज़ा निंदा खने लावो, तमामु बहितरीनु। ऐं उन खां पोइ जेको गीत आहे अस्ते मनान ख़ुशी सोना साईं मरशी, ज़बरदस्त गीत आहे। ऐं उन खां पोइ आख़िरी गीत आहे जेको नोखे जवानी जो नाज़ हो कारा तेरो शान, तमामु बहितरीनु गीत आहे, ज़बरदस्त आहे। ऐं ख़ासि बलोचनि लाइ त बहितरीनु आहे, जेके बलोची सम्झनि गीत खे सम्झनि ॿोलनि खे सम्झनि। ऐं दोस्तो तव्हांखे वीडियो पसंदि आयो हुजे वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा।